लगाओ फेंकन भाई है हो। याव कौन है देखत नहीं पी करके कैसन यहाँ पर फेकाल है। पिया है तकरा गाड़ो को होश रहा है हो। घर में बेटी के शादी है, एकरा तो लगाए कि लंग टाई छूटबे नहीं करते मर्द। ए फेकान, फेकान, ए। ए यो। एकरा लगे थे नहीं कि घरे सुतल है। ए फेंकन भाई। ए यो। बड़ुआ के मम्मी, ए बड़ुआ के मम्मी, ले कोई ना आतिन घरवा में बप्पा। छोड़ो सुतल। बड़ो, ए बड़ो, चल सुतल है, लगा पिए में माल हो जाए। ए बदिए, ए बदिए, पैसा चुरा लेना ही ना। ए बदिए, पैसा ले लेना ही ना बक्सा में से। झूठ बोल माँ, पैसा किने ले लिए? देखी तो। हम कहीं मैं के क्या है? जा जा का दे। हो गेलो ना। ए मारा, ए एने तू गोईठा बेचे थई, ओने बाजिया पैसा बक्सा में से चुरा लेलका। हैं? हाँ। ये पैसा चुरा लेलका? हाँ ता चल। चल तो कोई हिया के बता दे हिया। देखी बाबा, भाई पैसा चुरा के भागल रही था। ये कोई हिया कल पैसा चुरा लेला है। बोल झूठ जगह, हम कल तेरे पैसा चोर लिया, एकदम का लांगे हो गया, पहले लगा ये केने देखी तो। एकदम का पिया के निकल गला। हाँ, जो हम समूह में से पैसा निकाल कर रख ले बेटे के दिन भरा वाला वो चुरा लेला। हाँ। बोलना ज्यादा झूठ, मैंने समूह से निकल लेता हम ना भाग दबा, हमरा ना फिकिर बेटी के दिन धरावेला। हम फोन करा। हाँ। अब हुआ के फिक्र आता है कि तोहर बेटे वाला तोहरा ना फिक्र आना चाहिए। जा इतना ही आज ओनिए ना जाती है बिना सर देने जा ये रखा है या। जहाँ जाके कहा लेवा। जा। लगाओ फेंकन भाई है हो। याव कौन है देखत नहीं पी करके कैसन यहाँ पर फेकाल है। पिया है तकरा गाड़ो को होश रहा है हो। घर में बेटी के शादी है, एकरा तो लगाए कि लंग टाई छूटबे नहीं करते मर्द। ए फेकान, फेकान, ए। ए यो। एकरा लगे थे नहीं कि घरे सुतल है। ए फेंकन भाई। ए यो। ए। पूजी का आयो? कोची क्या है यो? कहाँ सुतल ही? घरे सुतल ही? घर ना यो सोफा लगा सोफा। हैं? अरे खड़ा हो सही से गिर गी मैं। दारू के निशा मुंह के बाहर फेंकता हूँ। सबसे खराब है दारू सबसे में। खराब। ए कुटुम्बा जी में ही काल। कुटुंब? हाँ। फोन कर कौन? फोन कर कॉल नहीं तो कहा ऐसी गलको की कल का तो कहानी हल की आवे थी है। हाँ कल जब दिनों उठा ले। पैसो वैसा कर ले नहीं? हाँ पैसे व्यवस्था हो गई। व्यवस्था हो गई तो कल जाहिन ता हम जाई छी जरा एगो और लड़का हमरा जरा सेटिंग करावे ला। बुआ हमारा तो ना तू कहा था ना जीवे, ऐसा कोई बात होला है? अरे रे जीवे ना का आज एक दिन जाए से हो जीता है। आओ मनो दिन ना होते फिर वैसा ना अबरी दी है ना अबरी चलबो तो चलिया। तू चलो चलो चलो। यही अरे हम तो दोनों साथी हैं जी भाई। जाए छी हमनी के जैसे दोनों मिल करके हमनी इन साल कई गो 24 गो 24 बनो 25वां। हाँ 25वां हमनी कर दिलियो है। सही। हाँ 25 गो में के 10-10 हजार रुपया भी हमनी कमीशन ले ले खुशी से। बोला तो 25 250 हमनी 2.5 लाख कमा गेलियो हमन दोनों। ठीक है तो हम चल। तोरा से नहीं लेबो लड़कावा देने से ले जाए तू ना हड़बड़ैया कि तोरा ना जगह तो हम कल जाबे दिनों बैठा लेबी की। बैठा लिए जा करके और सुनी ने अब का दिया ही ओकरा लड़कावा वाला के कि जरा सा व्यवस्था दो टाइट रखे ही नहीं तो फिर गड़िया में बांस हो जीते जे तिलक वाले रहले से। हम तो तिला को दे करे थोड़ा सा फोन से बतिया कर ले। हम तो करबे करे ई बात। वो हो जते। कुटुम्बा हमरा से बात करके है काली की जाके दिन वहाँ बैठा जी तो तू पैसा काल काल की भेज दिया ता दिन बैठे वो समझला तो काल काल की ठीक है से बैठा देवे भेज दिया नहीं तो हमने ठीक है हम कल चल जो पक्का। चल दिया ही नहीं तो फिर समझ लिया ही कि कुटुम्बा फिर हमरा फिर हम पीले ना लिए घुमारी आवे लगे फरका की बीमारी ना उसकी तरह ले। तोरा फरका के बीमारी हो से हम सब जाने हो तू फरका होगी तो यहाँ सड़का मारे। ना हम कल चल जो। अच्छा जा ना हुआ व्यवस्था फुल रहता। अब सुनो ना ये फेकन भाई, चाहे को मत कल चल जाए हो। ना कल चल जो, आवे थे मौसरे भैया में। बाहर कम से कम बेटी की शादी कर ले, पी पा मत कर, अभी दारू पी करके फेंकाए जहाँ तहाँ। ना कल चल जो, जाना तो नहीं जा। अरे हमन तो जाबे करबो, तब काहे कल सुन लेनी ना। हाँ सुन ले लो, कल चल। बड़ुआ अगे मैं देखी बाजी दारू पी के आइलू गे। दारू पिलैया। एक बुढ़िया एकरा कल मारला है, एक तो पीहू के अगला बेचारा के मारला हुआ। मैं पी लिया गेली विनेश्वर अगुआ मिले गेली से पिला देलको तो का करिए, पैसा ना रे। हम देख आज विनेश्वर मिले कल जेबो बेटी के हम बंदे धरा दे कैसे बा कैसे के वो तो कल जाएबो। अगुआ कह कि तो जानी चल दिया, हमरा दूसर काम हो। चलो भोरे बात कर लिया। वे भोरे का मैं गलत बोले थे यार, साल याद है। सुतो चल। रे झोला रे। एक बुढ़िया उठल ना जाए खबा, उठा नहीं। राते का तला के अगुआ मिलल बिनेसा आ जाए तो दिन धरावे। अरे हाँ पीला तो याद ना लसाही मिलल आज जाए ला कहलिए जेबी के जवाब तो तगला सुतले रे भाई। ना जाइए जाइए ना के जवाब कैसे। हाँ ऐसे ही पागल समझी के बात है। 80 चुटकी 90 ताल खैनी लगड़ के मुंह में डाल। चल मरे 1 घंटा से तू सब बाले चिराज। चल चला ही ना बाजी, वहाँ देखता तुम तो सब पागल हो जाता तुम पागल। बाप रे लग हल्का के तू ससुराल अपन जाती। ए जी जल्दी लावा ना पैसवा, लेट पूजी करे था। ससुराल जाइबू ना बाजी त जूता ई सब मार के हम कोटी सब जाइबू एकदम केटीएम गाड़ी से। बाप रे बाप ला ला ना पूरा देना हमरा। ये आधा बड़ुआ के दे दे यो, वैसे गिरतो तो एक ही जगह से ना गिरतो। तू दे दे आया और समझा दे। एक मैं रम से 500 कम जूता ले लवा। मारबो के चंद्रा ये जे मां अभी काहे ला बिया के बकाई रे दीदी के शादिया घड़ी ले दो ना तिलक हो जाए दिन। कौन है तू? चल और रख ले अच्छा से गिरा है ना पूरा है ना 40,000 पूरा का 20,000 है, ये 20,000 समूह से निकल करा लिहा। अच्छा कोई दिक्कत ना है, 20,000 देवी ना तिलक से बाराती तक तो खर्चा ही है। 20,000 देवी दिन में काहे ना बैठे थी कुटुमा। चल ना बाजी लेट कोची कर थी। चल ना अब बन गेली रे एकर सवाद जानवी त ना। हमरा नहीं बाजी खा बूट भर के है ये। मारियो के चल खाई का रे। ठीक है हम जाए हमें। ठीक है अच्छा से जाइए। हां ठीक। चाचा चाचा कुटुम्बन आ गला थो। अरे ताकत ही कोची रे बिछौना जल्दी इज्जत के बात हो। प्रणाम समझी कहे। प्रणाम प्रणाम। बड़ा लेट कर रहा है। का करवा बेर कुबेर हो जा है। चलो व्यवस्था होइल है। बैठा कने कने रे मंगरुआ। अरे हम सब लाने जल्दी ला पानी ला गोला धोबा समझी से। और ले अच्छा ले बाबा। नहीं पड़ी है रे। हां साथी जो के है। ठीक है ठीक। ला उठा उठा ना ना तू खाना खाना हां ये लइकवा नजर ना दे तो लइकवा के बुलाइबो तब ना। तब पंडित जी के बुलैले ना। पंडित जी ला कहले तू टेंशन ले था, पहले बाकी जे निकाल है ना। महाराज तहने मैं लड़का के बाप है लड़की के बाप ऐसे आ जीते जी जे बाकी ऐसे दे देबे तबे तू दिन धरैया। ना ना वैसे ना हो तो पहले निकाला। हम ले लिए आइलिए है पहले नाश्ता पानी कर देब हा कि जूठे कूठे निकाल दियो। नाश्ता कर लेना पहले। तो अपने कहते निकाला सर सगुन के बात हवा। अच्छा ठीक है। झटपट खा हमरा पैसा चाहिए। ए बाजी धोखा है कथी यही बिड़िया ना हम ना रुकियो। अरे मास्टर साहब आओ मास्टर साहब बैठा। मास्टर साहब मास्टर चाचा लगा थे फिर मास्टर से करिए से ना इनका नाम है मास्टर। ओ समाज के लिए समझ गया ना समझ है कने कने दे मंगरुआ। हाँ चाचा बोला। इधर आओ। कहे थी ना। हाँ मांगरा गेले बाकड़ी चरावे तब बोला ला यही तो ठीक बोला लाइबो। हाँ जो जाइयो। हाँ जो जल्दी आई है। ठीक है कहो। बीड़ी उड़ी पिया है ना ले तो कुछ लगा तू हम दादा लगाइए दादा लगा। ओ नाश्ता पता होगा तुमसे। हाँ वो बोलो जरा सुबह मार ले कर दो। ए बजे एक ठुक देना वीडियो सारा समाज में बेइज्जती करा चुपचाप सरा में बैठ। ले तो कुछ कहा बा कुछ का तो कह दे कि पैसा दे रहा था पंडित जी के बोले था। हाँ लड़का समझदार होवा है पंडित जी के बोले वो ऐसी ना दोबारा कर देखिए महाराज तेरे पर पैसा हम सब ले ले ही है ना गिना गिना और का मैंने हम पैसा लेके भाग भाई कहाँ नहीं जाए पैसा हम हाथ ना हो पा आदम था महाराज भाई। महाराज तेने 10,000 पैसे जी 40,000 पैसा बाकी है ला अपन ऐसा पैसा इतना धरे तो महाराज तेने अगवा काय ठकायला मैंने पैसा ना तोरा देखियो दे बाबू तू रख ले ना। ए बाजी तो हमर जूतवा कपड़वा कहीं ले में उनर ए तोरा चल दे पैसा। तू ही हमार पैसा मोर कोई कटौती उटौती ना चलतो। अच्छा लाना गिना ना। हाँ पैसा का तो बात है गिनी लही जड़ा गिना ना फिर हमसे को लेनी है ना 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 बाजी हमर जूतवा ई सब चल के ले में ये तो बहुत लग दी ये भी 10,000 बाजी महाराज तेने 40,000 बाकी हलो ना जी। हाँ तो 20,000 होलो जी। 20,000 होलो 2 लाख पहले मिलो है। हाँ 2,20,000 होलो 20,000 बाकी है। हाँ। तो अभी कहा है तू अगवा 10 आदमी साहब अभी 3 लाख से लेके शादी तक भी व्यवहार बाकी है। अच्छा तो कटोरवा में दे दिया। कटोरवा में एकदम मिल जाता है कहले तू अगवा था बुलावा ना पंडित जी के। और गाड़िया गाड़िया तोरा 3 लाख से 10 दिन पहले कसवा देबो कहले तू टेंशन लेता गाड़ी होवा है लइका गाड़ी पर तो तू ना चाहवा हां ई चाह का दे दा ना देबी ता मिल जाता है कोई दिक्कत ना होता है। तू बूढ़ पुरानी यहाँ बतावा कि 20,000 कटली कोई गलत कटलिया है तू गलत ना कर ला जी अगुआ का कल 10,000 काटला नहीं तू 20,000 काट ले है। तोहार एको रुपया ना काटबो बापा मेरी अगुआ का कहते हमर बेटी हम भेजबे माने हमर बेटी के होते कोई चीज देबे ता अभी बारतन सारतन सब ना देबे ला है तो तोहरे पैसवा में से ना हम काट के देबो। अच्छा ठीक है तो चाचा रख ले। अब तो हो गलो सामने साहब तो पंडित जी के बुलावा ठीक है कने रे मगरुआ। हाँ चाचा बोला लेकिन पंडित जी आवे तो देख दो आ जाए बोला। यहाँ पंडित जी बगल में क्या आते चाचा? हाँ हाँ में क्या उधर चले बस काटनी से आवा तुम पंडित जी आप क्यों तथिन अब तो हमरो बनाई खुशी रहा आनंद रहा खुशी रहा आनंद। प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। बैठा बाबा बाबा जो तोर कुछ कहते नहीं रे फिर सब लगल बड़े जोर से। अच्छा जो आओ आवा चाचा ना जरा संभाल ला पंडित जी आगे लथिन आओ बैठा ना तू चाचा ना दिन धरावेला लेगो बाबा जरा सही से देखा तो शादी के बैठा जरा तू ही समझा के बताइए पंडित जी के हमने तो जरा भी फास्ट शादी करे थी बेटी के। बहुत बढ़िया दिन बनी था जजमा। बतावा ना पिछला पक्ष से पिछला बैसाख तक बहुत बढ़िया दिन बनी थो। तरीको बतावा ना जजमान। देखा डेट हवा 31 तारीख के जाइतो और 29 तारीख के लौट अतो। चट मड़वा चट बिया। ला जजमान हो गलो। अभी कहाँ लिखला है पंडित जी? गाँव लिखे पड़ते रहा में। ओची छूट गलो है जजमान। ला लिखा बतावा ये जो लिखा। हाँ बोला। लिखा सामने मिलान में लिफाफे में पैसा नहीं देना चाहिए, ऐसे कैश लेंगे। लिख लेला पंडित जी। हाँ। एक चीज और लिखा तू। हाँ बोला। जयमाला के समय लफुअन लड़का नहीं स्टेज पर चढ़ना चाहिए। बात तो सही है। एक चीज और लिखा, बाराती में बाजा पर कोई सराती न नाचना चाहिए। हमरो लिखा तो बाराती में जो बाराती पी के आवेगा उसको घाण में पेट्रोल डालल जाएगा। ठीक है दी ना? हाँ बाजी, हाँ बाजी, तू ठीक है थी। एक चीज और लिखा। हाँ बोला जजमान। बाराती के दिन समझी के दारू नहीं पीना है, न तो मड़वा हम ना बैठे। ए बाजी, ये सब ऐसे बोला तू, एक दिन ना पीवाई तो बचवाई तू। बोले रही ना सराई बैठे चाहे ना दूल्हा हवा तो बैठती ना। हाँ बाजी, तू सही पकानी। लिख ले बाबा। हाँ जजमान हो गलो। बोला कोचिया फिर कम लो ना अब इतने में समाज में आग ले बाबा। कहानी के अभी तक पूर्ति होबे ना कर लो है। चला ठीक है, अच्छी हो गई। चला अब हो गलो जजमान, अब निकाला दक्षिणा निकाला। हम दो बाबा, सब तो हम दे दिली, अब लड़का के बाप ना देता तू। चला निकाला जजमान। तो हम देवे जजमान। तो तोर लड़का के शादी होई थवा तई देथिन। पकड़ा तेरे एकदम कंजूस दक्षिणा निकाला जल्दी। ला बुझ ना जजमान। चला हो जेतो। अब सब चीज हो गला है तो जरा लड़का के बोला इतना निकालती ये हाल। कहाँ निकलवा, खानो ना खा के जाई है ना। समझे साहब अभी काय बार आई भाई, खाना उना खाई ना, लड़का का अभी तो ना पी ले है कहला के बताई था। ठीक है जजमान, चला हियो। ठीक है बाबा, प्रणाम। खुशी रहा आनंद।